अर तेरे जिसे बहू के दुखी रहण की सै, खामखा की नगड़ा के ऐश करती किते घर में। अर जब तू किमे सोचे मेरे बारे में, 4 लाख रुपये थोड़े ना होते, अर फिर किसे नै बेरा ना लागे। मजबूरी का फायदा ठाणा हो तुमने तो। ले स्याणी, आज तो यो नला भी हो गया, नोहे भी में पाणी लगा देंगे और खाद लेणा है। हाँ, सही कहो, खाद लियाओ, लाइन लाग रही है ना, और के बेरा फिर ना मिले। हाँ, खाद खातर तो लाइन लागण लागी। इब करके नला वे और खा के रोटी, फिर जाऊंगा। हाँ, पहला यो काम करियो। ठीक सै, तू चाल के घरां, रोटी राटी बना लिए। बना दूंगी रोटी तो मैं। सुनो, मैं न्यू कहूँ थी, जब खाद लेण जाओ ना, तो गर्म पाणी आली राड कोनी आंदी, वो ड्राम लाग गया हो जिसमें, वा ले आइयो। जाडा आ गया है, उसने सुबेरे लगा देंगे, पूरे दिन नचीत। अरे यार, अपने पहले ही कर्जा हो रहा है, और वो ड्राम 1000-1500 का होगा, ऊपर तो बिजली में चलेगा, बिल का पूरा बखड़ बांध देगा। तू न्यू कर, घणे इंजन के पड़े हैं अपने, चूल्हे में कर लेंगे ताता पाणी। क्यों खामखा का खर्चा बढ़वावे सै? पहले आगे ना लिया जा रहा, दो जांडी और पूछ लूंगा, काट ल्याऊंगा वे। सही कहो हो स्याणा, कर्जा तो घणा ही हो गया, और मेरे तो न्यू चिंता हो रही है, यो उतरेगा कुकर। यो छोटा जमीन का टुकड़ा पड़ा है, इसमें तो खाण जोगे दाणे हो बस, और वो जो एक और टुकड़ा सै, उसमें थम बूंदे ना। अरे यार, उसमें पाणी का साधन ना कोई, और वो में ट्रैक्टर फिरे ना, क्यों पलाटा धोरै रह गया वो, ओड़ में घर लाग गए हैं। तू घणी चिंता ना करया कर। चिंता तो होए है। अरे, वो कह्या करे ना, इंसान की नीयत साफ हो ना, तो सारे काम आपे बन जा हैं। ठीक सै। उरे के कित जाओ हो? घर ने कोन चालो? अरे, घरां ए चालांगे, न्यू नला तो दिया करे, ये पलाट में टेक दिया इनने कसोला ने। ठीक सै। और इनका के काम है घरां? हाँ, सही है। स्याणा, यो ट्रैक्टर किसका खड़ा है? और यो रेत किसने खोद दिया? के हो गया रातों रात? बेरा ना, शाम ने तो मैं आया था और कुछ ना था, यो रातों रात किसने के कर दिया? यो तो बोरा खड़्या है। फिर यो अपने प्लाट में के करवा रहा है? बेरा ना, चल पूछांगे। तो इंजीनियर साहब, कितने दिन में यो काम पूरा हो जाएगा? काम पूरा हो ही जाएगा जल्दी, लाग रहे हैं मजदूर, बस 5-7 दिन में स्टार्ट हो जाएगा लागना ऊपर। बोरा जी, यो के करवाण लाग रहे हो म्हारी जमीन में? बोरा जी। हाँ, के कहा था? सुण्या कोन्या। मैं न्यू कहूँ था बोरा जी, यो मेरे प्लाट में के करवाण लाग रहे हो तमे? क्यों मजाक करे है? तेरा प्लाट है? अरे वो कर्जा लिया था ब्याह तै पहले, वो भूल गया के? या जमीन गिरवी धर राखी है ना तने? तो बोरा जी, गिरवी तो धर राखी है, बेची कोन्या ना मन्ने, और कर्जा मैं आपका तारण लाग रहा। कोई बात कोनी, कर्जा आप उतर जाएगा, या जमीन तार देगी कर्जा, तू खा पी मौज कर। किसी बात करो बोरा जी? हाँ हाँ, मैं सही बताऊँ हूँ, इब तो बालक सा, समझ कोन्या तेरे में। ये तेरे गुट्ठे हैं ना? हाँ, मेरे ही हैं। हाँ, बस तो इस जमीन ने मैं आप संभाल लूंगा, तू घरां जा, रोटी खा ले। बोरा जी, यो सब गलत कर रहे हो आप। मेरे धोरे इतनी जमीन है, इसने ना हड़पो आप, और आपका कर्जा तारां हम, दे देंगे। अरे दे के, अगले जन्म में देगा, जे देने होते दे ना देता इब लग, तेरे ताईं घणा ही टेम दिया था। तो बोरा जी, आपने टेम दिया था, इब तो वो टेम भी बच रहा है। अरे बच के रहा है, एक महीना सारा बच रहा है। इसी की तरह मिल चल रहे हैं, आगे एक महीने में तो 3 लाख कर्जा तार देगा। बोरा जी, थोड़ा टेम और दो, मैं आपकी पाई पाई चुका दूंगा। मेरी दादा लाई जमीन ना हड़पो। अरे बावली बात ना कर यार, मन्ने डील कर राखी है पक्की। अरे इब यो काम रुके कोन्या, घरां जा, रोटी खा ले, और तेरे बाबू तै आप बात कर लूंगा। जा, जा। बोरा जी, के मामला सै यो? आप तो नू कहे थे मेरी जमीन सै या, फिर ये क्यूकर आके खड़े हो गए? ओ, इंजीनियर साहब, आप क्यों टेंशन लेओ सो? इसने कोनी बेरा सारी बातां का, इसका बाबू तै मेरी सारी बात हो रही है। यो देखो इंजीनियर साहब, पक्का काम कर रखा है। देख लो बोरा जी, कदे कोई अड़चन आ जाए ना, फिर कंपनी बजट पास नहीं करेगी, जे अड़चन आ गई तो। 1% भी अड़चन ना आवे। अगर कोई दिक्कत आ जा ना, मैं अड़े हूँ, मैं जवाबदार हूँ उस चीज का। तो इसमें तो एक महीना बच रहा है, एक महीना पाछा की डेट सै या, जै इन्ने कर्जा चुका दिया तो? वो ना चुका, चुकाते थे ना चुकाए देते, 6 साल हो गए इनने कर्जा लिए। ठीक सै, यो मामला आप संभालियो फिर। वो मेरा काम सै, आप काम ने कंप्लीट करवाओ। ठीक है फिर। हाँ। जी, यो के मामला हो गया एकदम? अरे बे तो एक महीना रह रहा है ना अपना रुपये देण का, फिर नू पहला थोड़ी कब्जा कर सका है अपनी जमीन पे। अरे मैं तो बाबू ने नाट्या था, इस धोरै पीसे मतना ले बाबू, यो इसा आदमी है। पर इब के करां आपां? नू कर, घरां चाल, बाबू तै बात करांगे। चलो। जनक। हाँ बाबू। घणा ही टाइम लगा दिया बेटा, नला कराया पूरा? नला वो तो जब पूरा करांगे ना बाबू, जब वो बोर अपनी जमीन छोड़ेगा। के मतलब? मतलब के बाबू, वो प्लाट आली टुकड़ी ना है, उस पर कब्जा कर रखा है बोरां ने। वो ट्रैक्टर खड़ा है और खड्डा खुदवा रखा है और मिस्त्री लाग रहे काम के। कब्जा कर लिया? और के? न्यू क्यूकर? बाबू, वो कर्जा ले रखा सै, वो एफिडेविट दिखावा है। न्यू बोले, इस जमीन ना भूल जाओ, या जमीन मेरी सै, और गुट्ठे ला रखे थमने। और जब गुट्ठे ला रखे हैं, इसका मतलब यो थोड़ी है वो कब्जा कर लेगा। इब तो एक महीना बाकी है रुपये देने का। बाबू, या बात तो मैंने कही थी, न्यू बोला, इतने दिन में ना उतरया, थम एक महीने में 3 लाख रुपये कित तै दे दोगे? तीन? तीन क्यूकर बच रहे हैं? अरे उस तै रुपये देण तो लाग रहे हम। अरे मेरे ख्याल में लाख रुपया तो उसके जा भी लिया होगा। अर उसने के मतलब, हम चाहे कित्ते ते देवां पैसे, पर इसका मतलब यो थोड़ी है अक वो टाइम तै पहला म्हारे प्लाट पर कब्जा कर लेगा। बाबू, नू बताओ, जो रुपये थमने उसते दिए हैं, वे लिखे भी है कि नहीं? ना बेटा, मन्ने तो ना लिख रखे, वो तो उसने लिख रखे हैं। बाबू, थमने भी तो लिखने चाहिए थे। ए बेटा, आई बार उधर पैसे ल्याया करता, मन्ने के बेरा था इसा काम कर देगा वो मेरे गैल। अर तम चिंता मतना करो, मैं करूंगा बात उसतै। न्यू क्यूकर ना मानेगा, ना माने तो पंचायत बिठाऊंगा, पूरे गाम ने इकट्ठा नहीं कर दूंगा। ठीक सै बाबू, देख लियो करके बात के कहे है। मैं हो के आऊं धोरै, खेल थोड़ी सै यार। देख्या विश्वास करण का नतीजा, आजकल लोग नुए मजबूरी का फायदा ठावे हैं। या बात तो तू साची कहे है, पर बाबू तै मैंने कही थी, बाबू ने अंधा विश्वास कर लिया उस पे। अर फिर के करां, और कै धोरै पीसे भी ना मिले, लेने पड़े मजबूरी में। लेने पड़ गए वह तो ठीक सै, लेकिन थमने लेन देन लिखना तो चाहिए था। इब देखो इसने के का के बना दिया होगा। चल कोई ना, देखांगे के कर रखा है, भुगतांगे। तू नू कर, रोटी बना ले, खाद लेण भी जाणा सै। ठीक सै, किसी रोटी भावै थी। बोरा जी, बोरा जी, सुणो के? अरे के हो गया? के आ गया? यो के जुल्म करया भाई तने? कौन सा, के जुल्म कर दिया मन्ने? वो म्हारा प्लाट खुदवा गेर दिया तने, इस तै फालतू और के जुल्म करेगा? न्यू क्यूकर करया भाई तने? अरे थारा कित खुदवा गेर दिया? यो एफिडेविट ना देख्या के तने? अरे पीसे दे रखे हैं, मेरा ही वो प्लाट है, ये गुट्ठे तेरे हैं ना? वो तो मन्ने ही बेरा भाई, गुट्ठे मेरे सैं, पर 6 महीने का टाइम था, अर इब एक महीना बच रहा। अरे एक का महीना बच रहा है, एक साल तो ना बच रहा। एक महीने में कित तै ल्या के देगा? इसी तेरा कोई मिल ना चाल रहा है भाई, तू एक महीने में कर्जा तार देगा। तो मैं कित तै दूं भाई, तने उसतै के मतलब? देख बोरा जी, या गलत बात सै, मैं सारे गाम ने इकट्ठा कर लूंगा। तू न्यू कर, बावली बात ना कर यार, घरां चल, घरां जाके बात करूंगा। अरे अड़े बात कर रहे ने, घर ने के करेगा? अरे मैं घरां जाके बात कर लूंगा तेरे तै, इब मन्ने किते जाणा है अर्जेंट। चल घरां चल। ठीक सै। बाकी प्लाट नहीं छोड़ूंगा बोरा जी, ध्यान रखिए इस चीज का। अरे तू जा ने, तने मैं दूंगा प्लाट, ये बच रहे हैं, ये और नहीं खोसूंगा इब्बे। बाबू, के रहा? काल थम उस धोरै गए थे जब? बेटा, गया था काल उस धोरै, घर नै आण की कह रहा था, पर इब ताईं तो आया ना है। बाबू, वो गोली देवै सै, उड़े टावर लागण की बात हो रही है, जै टावर लाग गया ना उते, फिर आपां किते जोगे ना रहांगे। हैं? टावर? अरे बहुत हरामी लिकड़या वो तै। मैं एक काम करूँ, मैं वो काम नै रुकवाऊँ जाके। बाबू, मैं भी चालूँ गेल? रहण दे, तेरा घर में खामखा रोला हो जाएगा, कहाणी खराब हो जाएगी। बाबू, वो इसा आदमी है, देख लियो। मैं अपने आप देख लूंगा। स्याणा, थमने भी गैल जाणा चाहिए था बाबू के। तो मैं के करूँ, बाबू नाट गया इबे। चल ठीक सै, मैं खेत कान जाऊँ हूँ, वो लाइन लगाणी है, खाद भी मारणा है। तू कर ले इतने घर का काम। ठीक सै। पैसे दे तो सही जगह पर राखे थे मन्ने, गलती तो ना कर राखी पैसे देण में। जी आप? हाँ, वो मैं तेरे बाबू तै मिलण आया था, उस ताईं कही थी कि मैं घरां आऊंगा। अच्छा, बाबू तो उड़े गए, आप तै मिलण जा थे। उड़े गए? अरे मन्ने कही तो थी उस ताईं, घरां आऊंगा मैं। वे तो गए इब। अच्छा, चलो कोई ना, आ जाएगा। न्यू करो, एक पाणी का गिलास तो प्या द्यो। ल्याऊं। लो। नीचे रख दो जी। जाओ इब आप, बाबू बाट देखता होगा आपकी। हाँ, मैं जाऊँ हूँ। खैर कोई ना, इब तो आंदा जांदा रहूँगा। ठीक है सर, मैं करवाता हूँ कागज। भाई, जल्दी से जल्दी कंपनी में डॉक्यूमेंट्स जमा करवा दे, वरना उसको बोल देना कि पेनल्टी भरनी पड़ेगी आपको। ठीक है सर। काम बंद करो रे। हाँ, हाँ, ताऊ, कहाँ जा रहे हो? कहाँ जा रहा है? मेरा प्लाट है भाई यो, तम खामखा कब्जा करण लाग रहे इसके ऊपर है। कागज है आपके पास इसके? कागज तो कोन्या। फिर कैसे चले आ रहे हो आप यहाँ? मैं ना करण दूं जी काम, मेरा प्लाट सै, न्यू क्यूकर ठाडे में दावा काम कर लोगे? रुको आप यहीं, अभी बताता हूँ किसका प्लाट है। इधर आओ रे, आप यहीं रुक जाओ, वरना पुलिस के हवाले कर दूंगा आपको। न्यू किस तरह कर दो? अरे इसको। अरे, छोड़। चलो यहाँ से, इसको लेके जाओ यहाँ से। काम के बीच में दखल दे रहा है, वरना पुलिस के हवाले कर दूंगा तुम दोनों को। बाबू, खड़ा। चलो। बाबू, मैं कहूँ था ना, जब बोरा होता, जब बात बनती ना होती। तो और के करूँ मैं? अरे कुंडू, कित जा रहे थे थम? मैं घरां आया तेरे तै मिलण। तू घर ना आया, पहला वो काम क्यों ना रुकवाया भाई तन्ने? उस काम ने चालण दे, उससे की तो बात करण आया हूँ। उस काम के बारे में जब बात करिए, जब वो रुकवा दिया हो तन्ने। एक तरफ तै काम चालण लाग रहा है और दूसरी तरफ तू घर ना आया खड़्या है। मैं पंचायत कट्ठी करूंगा। अरे के पंचायत पंचायत लगा राखी है? तू कोई सरपंच थोड़े लाग रहा है, पीसे ले रखे तन्ने मेरे धोरे। पंचायत तो कह देगी, पीसे दे आग लगे, फिर लौटा देगा। अर मैं तो फिर भी तन्ने टाइम दे रहा हूँ। टाइम देणा होता ना बोरा, तू यो काम ना करवाता। रहण दे, मन्ने सारी बेरा है तेरी जिसा सै तू। अरे कोई बात ना, चल घरां चाल के बात कराएं। बात के करणी, मन्ने प्लाट चाहिए अपणा। अरे प्लाट दूंगा, तू घरां चल, आजा। ले आ गया घर, बता के बात करणी है। बोरा जी, तेरे मन में बेईमान आ रहा है। भाई कुंडू कमाल कर रहा है, पीसे भी मैं ही दूं और बेईमान भी मन्ने बतावै है। और के करूं मैं, काम ऐसा कर रख्या तन्ने। चल बैठ के बात करांगे। हाँ, बोल इब। अरे के मैं चाय पाणी बनवा ल्यां, थारे घर आ रहा हूँ। कर रख्या काम तेरा चाय पाणी प्याण का। अरे भाईचारा तन्ने खत्म कर दिया। ओहो, कोई बात ना, इतना ताता ना होवे, चाय बनवा ले। मधु ए, ए बेटा मधु। हाँ बाबू। दो तीन कप चाय बना दे बेटा। बनाऊं। ये बताओ, के कहणा चाहो थे? हाँ, तू मेरे धोरै जब भी पैसे लेण गया, मैं तन्नै नाट्या के दे? तो एहसान मानो बोहरा जी, आपने पैसे दिए थे मेरे तै, अर मैं टाइम पे दिया भी तो करता। अर बाकी रही इन पैसा की बात, इब टाइम बच रहा है, दे दूंगा सहज सहज करके। चल कोई बात ना, प्लाट का रोला है ना, तेरी बात मान ली मन्नै, तू मेरे पैसे दे दे, मैं प्लाट छोड़ दूंगा। तो बोहरा जी, टाइम बच रहा है इब करार का, अर टाइम ना हुकण दूं आपका, दूंगा पैसे। इब फेर टाइम आली बात ले आया, इब सारी बात तेरी थोड़े चालेंगे, मन्नै तो इब पैसे चाहिए। तो बोहरा जी, आप भी समझो, इब खड़ी चोट में कित तै ल्याऊंगा रुपये? अरे मैं तो समझ रह्या हूँ, थामनै समझण की जरूरत सै। अर फेर एफिडेविट पे गुट्ठे भी तो ला रखे हैं थामनै। अर पंचायत पंचायत करे है ना, पंचायत में थारी ए बेइज्जती होवेगी, अर कोर्ट में घसीटूंगा वो अलग, लाख 2 लाख खर्च करके बैठोगे। बोहरा जी, गरीब आदमी हूँ, न्यू मतना करो, म्हारे कानी भी देख लो। चल, एक और ऑफर द्यूँ हूँ तन्नै, 50,000 फालतू दूंगा, छोड़ दे प्लाट। ना जी, चाहे 50,000 द्यो, चाहे लाख द्यो, हम ना बेचां प्लाट नै। लो बाबू। हाँ बाबू, सही कह रही है मधु, पैसे तार द्यांगे, प्लाट ना देवां। और लाख तो आपां नै दे राखे हैं। लाख? अरे एक बै तो दे के गया था तू 50,000 रुपये। बोहरा जी, भूल लाग रही है आपकै, दो बै भेज्या छोरा मन्नै 50-50 हजार दे के। चलो कोई ना, फेर देख ल्यूँगा मैं। बाकी यो ऑफर भी कम नहीं सै, 2.5-3 लाख रुपये तो मांगूँ ही हूँ मैं थारे में, फिर 50,000 और देण लाग रह्या हूँ। इतणे का प्लाट सै वो। के करां तन्नै? लो। ए बेटा, खाण नै तो कती जी नहीं करता, भीतर में चालै कोन्या। कोई ना बाबू, थोड़ा बहुत खाओ, किमे न किमे तो करांगे, वो तो के है। मेरी तो सोचण समझण की शक्ति खत्म हो रही है बेटा, दिमाग में कोन्या, के करूं के ना करूं, समझ में ना आ रहा। बाबू, पीसा का जुगाड़ तो करणा पड़ेगा किते न किते तै। प्लाट ना देण की ना सोचो आप। ए बेटी, प्लाट ना देण की मैं भी ना सोच रहा, इतने साल हो लिए बचा रख्या, तो इब किस तरह दे दूंगा मैं इस प्लाट नै? मैं ना दूं, तू चिंता मत ना करे। बाबू, ये पीसा का जुगाड़ करणा पड़ेगा। इब खड़ी चोट कित तै द्यांगे पीसे? थोड़ा बहुत इन्ना उन्ना भी करो। जाऊंगा बेटा सांझ नै दो चारां धोरै, देखो किते जुगाड़ हो गया तो। न्यू प्लाट के हाथां में तो जाता बढ़िया थोड़ी लागेगा। या बात तो बाबू आपने पहले सोचणी थी। आपने इतनी बड़ी पूंजी ली, अर वा भी 6 महीना खातर, साल 1.5 साल का नाम खातर ली हो। अरे जब और के करता, खड़े टाइम पे जरूरत पड़गी रुपया की। अर यो न्यू बोल्या मैं दे दूंगा, अर मन्नै विश्वास कर लिया इसके ऊपर। मन्नै ना बेरा था बेटा इतना बड़ा धोखा करेगा हमारे गैल। सही बात है बाबू आपकी भी। जब पहला बेरा होंदा के इसा आदमी है, तो क्यूँ लेओ और थम भी रुपये। पर एक बात कहणी पड़ेगी, सै घणा घटिया आदमी। हाँ बेटी, घटियापण तो उसका दिखण लाग रहा है। देख क्यूकर उसने हमारे प्लाट के ऊपर कब्जा कर लिया और टावर लगवाण लाग रहा है। मैं तो बस रुपया जुगाड़ हो जाए ना, सैट दे नै उसके मुंह पर मार कर रुपये अपना प्लाट छुड़वा लूं। सही कहो बाबू आप, मैं भी, मेरे एक दो जानकार हैं, उन धोरै पूछूंगा, जब पीसे दे देंगे और आप भी तसल्ली करो। ठीक सै बेटा, बूझ जूंगा। बाबू रोटी खा लो, न्यू भूखे रहे तो किमे कोनी होणा। ठीक सै बेटा। बोहरा जी, कंपनी नै न्यू कहा है प्लाट के कागज जमा करवाओ, नहीं तो प्रोजेक्ट आधा में रोक देगी। अरे वाए तो दिक्कत आ रही है कि वो मान्य ना रहा। जब 15 एक दिन लिकड़ ज्या तो अपणा यो काम पूरा हो जाएगा, फेर के मैं करे जाऊँ वो। 15 दिन का टाइम ना दिया कंपनी नै, 2 दिन का टाइम दिया बोहरा जी ओनली। अगर प्रोजेक्ट आधा में रुक्या तो आपने पेनल्टी भरनी पड़ेगी फेर इसकी। मन्ने भरनी पड़ेगी? और कौन भरेगा? आपकी ही जिम्मेवारी थी या सारी। ओहो, इस कोंडू ने ना सारा काम बिगाड़ दिया। चलो कोई ना इंजीनियर साहब, मैं एक बार उससे फेर बात करूंगा, आप काम ने चालू रखो। बोहरा जी, इसी बात नहीं होनी चाहिए, काल ने कोई आ खड़्या हुआ, काम पूरा जोरां शोरां तै चला रखा है, फिर दिक्कत होगी तो अधम में काम रुकेगा ना, तो आपकी बहुत बड़ा नुकसान सै, बता रहा हूँ। चलो आप काम ना बंद मत करवाइयो, मैं एक बार फेर बात करूंगा उससे, मान जाएगा वो, गरीब आदमी है, पीसा लालच दूंगा, गुड़लियो हो लेगा। देख लो, कल तक का टाइम है थारे कने। कोई ना, आप जारी रखो काम ने, मैं सोचूं हूँ किमे और, हैं? ठीक है, फिर देख लियो, जो भी है बता दियो, नहीं तो फिर पेनल्टी भरण खातर तैयार रहियो। अरे सुन, मैं न्यू कहूँ था, तेरा बाबू अर वो तेरा लोग सब सै बावली बूच, उनकै समझ में आती ना बात। 50,000 रुपये दियो सूं, उन में नलका भी लाग जाएगा और थारा कर्जा भी उतर जाएगा। क्यों पाणी खातर दुखी होती हांडै है? अर तेरे जिसे बहू के दुखी रहण की सै, खामखा की नगड़ा के ऐश करती किते घर में। अर जै तू किमे सोचे मेरे बारे में, तो लाख भी दे दूंगा। उन दोनों नै क्याहें का ना बेरा, मैं तो इब भी समझाऊं हूँ। के बात, किमे बोली कोन्या? विचार लाग है इसका भी मन्नै। चलो, देवांगे कदे तन्नै भी सेवा का मौका। स्याणा, उस बोर के रुपयां का किमे इंतजाम होया के? अरे कित तै होवै था इंतजाम, कईयां धोरै बूझी, ना मिले पीसे। बाबू भी गया है एक दो जणा कड़ै, उननै भी नाट दिए। अपणे धोरै कोई आमदनी थोड़ी चाली आवै है कि भाई 1 मिनट में पीसे दे द्यांगे इतने। या बात तो बाबू नै सोचणी थी। 6 महीना का लेके नाम, ओड़ बड़ी पूंजी ठा ल्याया। साल सूल का नाम देता तो कितना तक करते। सही कहो हो स्याणा, साल भर का टेम तो होणा ही चाहिए था। अर मन्नै तो इसा लागै है, यो प्लाट भी अपणे हाथ तै जागा ही। मेरा तो स्याणी इसा मन हो रहा है, इस प्लाट नै बोरां के नाम करवा द्यां। हाँ, न्यू है कर्जा भी उतर जाएगा और 50 एक हजार रुपये देण की भी कह है, तो किमे छोटा मोटा अपणा काम धाम कर लेंगे। स्याणा, के बावली बात करण लाग रहा है? पहले अपणे धोरै घणी जमीन सै, या भी चली गई, तो के रह जाएगा अपणे धोरै? काल नै बालक भी होंगे, उनके बारे में भी सोचणा पड़ेगा। अरे मैं तो न्यू सोची है, जब पीसे ना मिले तो 15 दिन पाछै यो प्लाट भी उसकै जाणा है। जै मारी तेरे तै कहूँ हूँ मैं तो यार। किमे न किमे तो रास्ता लिकाड़ना पड़ेगा, न्यू थोड़ी जमीन दी जाएगी। देखो भाई, भगवान के चाहवै। रास्ता तो मांग के देख लिए लोगां कने, को मिल रहे ना। अर किमे काम धंधा हो आदमी कने, जब कोई पीसा आला पीसे दिया करै किसे नै। देखा ना, गरीब की मजबूरी का किस तरह फायदा ठाण लाग रहा है यो। और ऊपर आला भी किमे कोन सोच रहा अपणे बारे में, तो वो भी आंख मीच के बैठ गया। निकलेगी कोई राह घाट। हेलो। हेलो। बाबू, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? ए ठीक सां बाबू, बहुत परेशानी हो रही है। परेशानी? किसी परेशानी हो रही है? वो इनका एक प्लाट कोनी के, छोटा सा जमीन का टुकड़ा रहा, उस पर कब्जा कर लिया किसी ने। कब्जा किसने कर लिया? हाँ बाबू, इनने कर्जा ले राख्या था और 6 महीने का टेम था, वो 6 महीने भी पूरे होने आले हैं, बस 20 एक दिन रह रहे हैं और रुपया का जुगाड़ कोनी हो रहा। तो पैसे किसे धोरै ओळ सोळ करके दे दो भाई। बाबू, कोई टेम पे काम कोनी आंदा, घणे पे पूछ ली, कोनी मिल रहे रुपये। मिल ना रहे? बेरा ना बाबू, के रास्ता लिकड़ेगा, मन्नै तो किम्मे कोन दिख रही। ठीक सै तो बेटी, तू घणी टेंशन तो ले ना, भगवान ठीक ए करेगा जो करेगा। ठीक सै बाबू, थम ठीक सो ना? ठीक सै तो बेटी। बेरा ना के होगा, जागा दिखै प्लाट हाथ तै। न्यू करूँ, कल उसतै बात करी थी, किमे जवाब ना दिया पलट के, किमे मन में लाग गया उसके। वो जनक नै अर उसके बाबू नै बुला लियो एक ओड़ नै, अर फेर उसके घरां जाके अर फेर बात करके देखूँ ना के कह। बाबू, करी बात कितै पीसा आली? बेटा, कितै ही बात ना बणी, सारे गाम में बूझ आया। तो बाबू, जब बोरां के पीसे नहीं दिए ना, तो प्लाट नै लेके मानेगा फिर। के करूँ बेटा, गरीब आदमी की सारी जगह तै मार आ जा है। देख ले बाबू, किमे और कोई राह घाट निकले तो। बाबू, चिंता ना करो तुम, कोई ना कोई रास्ता जरूर लिकड़्या होगा। के रास्ता निकलेगा मधु, 15 दिन सारे रह गए। किसका फोन आ गया बाबू? बोरा का है बेटा। करो बाबू, बात करो। हाँ बोरा जी। हाँ भाई कुंडू, न्यू कर, मैं प्लाट में खड़्या हूँ, अड़ै आ जा तू। आज तेरे प्लाट का समझौता कर ए द्यूँ। ठीक सै, आवां हाँ। हाँ, our new करिए, जनक नै साथी ले आइए, दोनों आ जाओ। हाँ, दोनों आवां जी। आज निपटारा कर द्यूँ हूँ। ठीक है। थाम आओ प्लाट में और मैं जाऊं थारे घरां। के कहा बाबू? चाल, एक प्लाट पै बुलावै वो, उनकै कुछ बात करनी है। ठीक सै बाबू, फिर चालो तो। बाबू। हाँ बेटा। ध्यान तै जाइयो, इसा ए चालाक आदमी है वो, भरोसा कोनी कर सकते इस पै। ए कोई ना, तू चिंता मतना करै, जावां हम। हाँ, जो भी करो सोच समझ के। ठीक सै, चल बाबू। भाई साहब। आप फिर आ गए यहाँ। आपको बताया ना, साइट पे दखल मत दो, वरना मैं पुलिस को बुला लूंगा। आपको जो भी बात करनी है, बोरा जी से करो। वो बोरा जी का ही फोन आया था, आड़े बुलाए थे। बोरा जी नहीं है यहाँ पे। कोन्या? कित गया बोरा जी? घर पे होंगे, घर पे जाओ उनके। उन्नै नू कहा था कि प्लाट पै आ जाओ, प्लाट की बात करनी है। एक बार कह दिया, जब वो यहाँ नहीं है, जाओ यहाँ से। बुलाया तो अड़े था जी। चल तू। जब मैं कह रहा यहाँ नहीं है, चले जाओ यहाँ से। ठीक सै। वरना मैं पुलिस को बुलाऊंगा फिर। ठीक सै, जाओ, चल। बोरा जी, बोरा जी। बाबू, ताला लाग रहा है उरै तो। कड़े गया भाई यो? हमने उड़े बुला कै, घर नै भी कोन्या रे। बेरा ना बाबू, मन्ने तो किमे ऊँ ए लागै है। अच्छा रे। बाबू, एक बात कहूँ, बुरा ना माने तो। बोल। बाबू, अपना कर्जा भी उतर जाएगा, अर किमे रपिये भी देवे है। बोरा नै यो प्लाट दे दो फिर। जनक, तू पागल हो रहा है के? जमीन आधी रात का गहना हो है, आड़ी भीड़ में काम आया करे। तो न्यू ना बेची जा भाई। तो बाबू, इब करया भी के जा सके है, पीसे ना बने तो यो प्लाट ऊँ भी जागा। सही कह रहा हूँ मैं, यो प्लाट बोरा नै दे दो। बेटा, मेरा जी ना मानता, इतनी तो जमीन है, अर वा ए दे देंगे तो क्यूकर काम चालेगा रे? कितना कितना तक कर लेंगे जुगाड़, हो जाएगा। बाबू, पीसे तो आपने ही मांग लिए, मैं भी गया हूँ एक दो जणा कने, किसे नै ना दिए, तो मैं तो सही कह रहा हूँ, दे दो इस प्लाट नै। तू घणी टेंशन मतना लेवै, आंधे की माखी राम उड़ावैगा, देखां किमे हल हो गया तो। चल, घर नै चालांगे। चल बाबू। आप उरे? हाँ, हाँ, मैं समझ गया था तेरी खामोशी नै। तन्ने मेरी बात पै गौर करी होगी। मेरा हाथ छोड़ दो और जाओ आड़े तै, छोड़ दो। अरे, तेरे खातर तो आया हूँ मैं, कोई कोन्या आड़े। के बोलण लाग रहे हो, किमे तो शर्म कर लो, छोड़ दो। अरे, मैं तेरे खातर आया हूँ, तू समझ क्यों ना रही? अरे देख, लाख रुपये ल्या रह्या हूँ, कही थी तेरे तै, लाख रुपये थोड़े ना होते। यो थारा एक प्लाट सारी परेशानी मेट देगा थारी। अपणे रुपया नै अपणे धोरै रखो, हमने ना चाहिए थारा एक रुपया भी। अब मेरा हाथ छोड़ो, अर थारी आड़ै आण की हिम्मत किस तरह हुई? अरे तू तो खामखा बात नै बढ़ा रही सै। 4 लाख रुपया में जाण लाग रहा थारा प्लाट, 4 लाख रुपये थोड़े ना होते, अर फिर किसे नै बेरा ना लागे। मजबूरी का फायदा ठाणा हो थमने तो, पर मैं कोनी बिकूं इन रुपया में। अर आड़े तै चले जाओ, अपनी भलाई चाहो तो। अरे तू मेरी बात मान ले, पीसा में खिला दूंगा तने। मन्ने कोनी खेलना रुपया में, चले जाओ आड़े तै। न्यू ना मानना तू, है ना? छोड़ दो, छोड़ दो मन्ने, बचाओ। हाथ जोड़ूं मैं आपके। अरे तने छोड़न खातर ना आया मैं। बोरा! छोड़ दो मन्ने, मन्ने छोड़ दो, मेरे क्यों मारो हो? छोड़ दो, अरे मारेगा रे, अरे मारेगा, अरे छोड़ दो। फिर म्हारे घर नै आया के करण था तू? बाबू, यो अपणे घर नै गलत इरादे के साथ आया था। जब मन्ने इसतै नू कही ना के बाबू री कोनी घरां, तो यो गया कोनी, उस मौके का फायदा ठाया अर मेरे साथ जबरदस्ती करी। जबरदस्ती करी? ये बेरा पाटैगा तन्नै, तन्नै पुलिस में देवांगे, पुलिस में। केस दर्ज करवावांगे तेरे ऊपर। अर के कहवै था तू? पंचायत करूंगा? पंचायत तो इब हम करांगे, अर भरी पंचायत में तेरा काला मुंह नहीं करया ना। पर है करी साथ नै, पंचायत में थारी ए बदनामी होवैगी, थारी ए बहू की इज्जत उड़ैगी। मैं तो कह दूंगा, पीसे मांगै था अर पीसे ना दिए गए तो मेरे पर झूठा इल्जाम लावै है। अर पंचायत में एक बात और कहूंगा, अक इनकी बहू नै पीसे माफ करण खातर मैं घरां बुलाया था। जै इस लाग लपेट तै बचणा चाहो हो ना, तो मेरे पीसे दे दो ईब की ईब, ल्याओ। हाँ, ईब की ईब मिलेंगे तेरे पैसे। लो चौधरी साहब ये पैसे, अर मारो इसके माथे में। चौधरी साहब, देखो के सो, दो इसके पैसे, दफा करो इस बेशरम नै। पकड़ तेरे पैसे, उस प्लाट नै खाली करवा दिए। अर जै म्हारे घर कान्ही तन्नै देख भी लिया ना, इन आँखां नै काढ दूंगा। एक गरीब आदमी की मजबूरी का फायदा उठाणा चाहता तू। तेरे इस कर्म की सजा ऊपर आळा देगा तन्नै। चल्या जा आड़े तै। चौधरी साहब, बहुत बड़ा एहसान कर दिया आपने म्हारे ऊपर। पर एक बात बताओ, आपनै क्यूकर बेरा पाट्या अक म्हारे ऊपर इतनी बड़ी मुसीबत आ रही है? बाबू, मन्नै फोन करया था बाबू धोरै। चौधरी साहब, आपनै ऋणी बणा दिया मैं, क्यूकर एहसान तारूंगा? ना चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, आप मेरे सगा संबंधी सो। अर रिश्तेदार रिश्तेदार के इसे टेम पर काम ना आवैगा, तो इसी रिश्तेदारी के काम?